के बीमारी हो रही है तेरे? हैं? ये ढूंढ में रहना अक ना रहना, तन्ने मन्ने न्यू बता दे तू एक बार। के था यो? किमे बात भी होगी? अर न्यू सीधा आण दे। ये बात भी मैं बताऊं तन्ने। माँ ती के कहा तन्ने? अच्छा, तो तेरी माँ ने तेरे भीतर में जहर भर दिया। जबान मत चलावे एक तो, ये उड़ै नै रोक लिया कर को आए। मन्ने कोई बुरा काम ना करया है। पाणी कर ल्या दे। बस हो जाएगा ठीक है। बेटे अशोक। हाँ बाबू। फोन करके एक बार वकील ने बुला ले। वकील ने? मैं वसीयत तेरी माँ के नाम करना चाहूँ सूं। तगाजे तै बुला ले बेटे फोन करके। बाबू, कर दूंगा वकील धोरै तो मैं फोन, पर तू इतना माड़ा मन क्यों कर रहा है? बेटे, मन्ने बेरा है, मेरे धोरै घणा टाइम कोन्या। ले खड़े हो, पाणी पी ले तू। ले बेटा पाणी। न्यू कहे बाबू, मेरे धोरै टेम कोन्या, ये बौली बात क्यों करया करे? आ री बीमारी खांसी के हो जा रही इस उम्र में। और मेरी बात सुनो, मैं के छाती पर धर के ले जाऊंगी इस वसीयत ने? के करूंगी जब तू ना रहेगा तो? हमने तेरी जरूरत है, जमीन जायदाद की जरूरत कोन्या। धरती, घर, ये सब किवाड़े पड़े रहेंगे। माँ, डॉक्टर ने कह रखी, घणे बैठाणे कोन्या, लुटाए ले। लुट जा। कर दे भाई फोन एक बार। काका, राम राम। ले, वकील साहब भी आ गए। राम राम। वकील साहब। राम राम वकील साहब। राम राम, राम राम। हाँ, शौकी भाई। मरमरे लाग रहे हैं। वकील साहब, ठीक है। उल्टी बात करे हैं। न्यू कह वसीयत करवानी है, मैं करवा लिया, बोला मरूंगा मैं तो। ये उल्टी जद ला रहे, आप समझाओ किमे। अरे भाई, ऊं तो काका देख, जीवन का कोई भरोसा ना होता, पर क्यों बालकां ने पहले न्यू कहण लाग रहा है, वसीयत करानी है, हो जाएगी। वकील साहब, न्यू ए चले जा रही आ री बीमारी, इस उम्र में आके हो जा रहे हैं, 20 वकील बंदो मानदे ही कोन्या। माड़ा ठीक हो ले, ठीक होया पाछा आ जाइए, कोर्ट में आ जाइए, करा दूंगा। वकील साहब, इब आप आए तो गए, न्यू करो, आप या वसीयत मेरी घरआली के नाम कर दो, मैं भी घणे दिन कोन्या बचूं। घरआली के नाम? हाँ। फिर ये बात है, घणे दिन ना बचूं, मरूंगा, कुछ ना होए, ठीक हो जाएगा तू। और डॉक्टर ने न्यू कही है अक एक डेढ़ महीना लगा, अब इसने आराम करना है। काका, वो तो बेटे, देख, वसीयत लिखवानी पड़ेगी, टाइप करानी पड़ेगी, पर एक काम कर तू, ले, एक बार आड़े तू साइन मार दे, वसीयत मैं उड़े कोर्ट में जाके लिखवा लूंगा। बैठा ले भाई। कोई ना, कोई ना, आराम। बस बाबू, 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 बाबू। काका? इस चीज की बाट देखते हो आगे। बाबू बोल ले। ओ बाबू। बोल ले ना। मैं न्यू ना करो, देख। देख, जीते जाते अपने सारी जिम्मेदारी पूरी करके गया है। हैं? न्यू करोगे के? अर फिर तमने के दिखाण में कसर छोड़ रखी है? इसके सांस आड़े तै थे। बस माँ, चुप हो जा। कोई ना, खड़ा हो, खड़ा हो। बाबू। हाँ, काकी, तू भी रो ना। हे भगवान, बाबू तो मर गया और या जमीन जायदाद भी सारी उसके नाम करा गया। या मेरी सासू तो ऊँ ए ना मन्ने बसण दिया करती। अर इब तो जमा धरती पे पां ना टेके। या तो उठती के भी मारेगी अर बैठती के भी मारेगी। किमे न किमे तो जाप्ता बांधणा पड़ेगा। मंजू, इब भी किमे ना बिगड़्या है। वकील ने कोरे कागज पे तो साइन लिए हैं, वसीयत तो बदली भी जा सके है। वकील तै बात करनी पड़ेगी, ना तो या तो कोन्या पंजे लागण दे आड़े मेरे। ठीक मौका है, और तो किमे समझ में आंदा नी। जब वकील साहब मान गया नी, तो काम बने जागा, ना तो आड़े तो रहना मुश्किल है फिर। मिला के देखूं। हेलो। हेलो, नमस्ते वकील साहब। हाँ, नमस्कार जी। मैं वो सोकी की बहू बोलूँ हूँ मैं। अच्छा, अच्छा, मंजू जी। हाँ जी, हाँ जी। वो, हाँ। मैं न्यू कहूँ थी, जो आप दस्तखत करवा के ले गए थे मेरे पिताजी की, आपने, हाँ, हाँ। वो बनवा दी वसीयत? ना जी, अभी तो नहीं बनवाई है, बस वो यूं ही था ना कि उनकी डेथ हो गई थी काका की। हाँ, हाँ। मैं भी अपना और दूसरे एक दो केसां में व्यस्त हो गया था। तो मैं न्यू कहूँ थी जी, इब आपने तो बेरा ए है, इब पिताजी की के उम्र हो रही थी मरण की, और इब उन्होंने सारी जो जायदाद है वा माँ जी के नाम कर दी। अर इब माँ जी का भी हरी बीमारी का गात सै, इब के बेरा पटै है, कद के हो जा। तो अरे, वो तो है ही। हाँ, तो आप मेरी बात समझण की कोशिश करो। मैं न्यू सोचूं थी कि या जो वसीयत पे, मतलब माँ जी के नाम ना होके या मेरे नाम भी तो हो सकै है ना। ना जी ना, ऐसे थोड़ी हो सकती है। अब वो काका ने तो मेरे को बोला था कि भाई काकी के नाम करके, हाँ, जानी है। तो फिर बोला था, तो होण नै तो के ना हो सकता, न्यू बताओ मन्नै। और आपनै दिक्कत के है? आपका काम करया होया हम राखां कोनी, जो कुछ खर्चा पाणी आवेगा वो कर देंगे। नहीं, खर्चा पाणी तो जी वैसे भी लगणा ही है, देखो वसीयत होगी तो, लेकिन यूं गलत थोड़ी करेंगे हम। देखो जी, आप मेरी बात समझ ना रहे जो मैं कहणा चाहूँ हूँ आप तै। हाँ, बताओ। मेरी बात नै गलत मत समझियो, बाकी मैं न्यू चाहूँ हूँ कि थोड़ी ही इज्जत मेरी भी बणी रहवै। आपनै बेरा है, बाप तो मेरे है कोन्या, ना मेरा भाई, एक बूढ़ी माँ है, तो मैं न्यू चाहूँ हूँ कि यो सारी जायदाद मेरे नाम हो जाए। बता, मेरे माँ में तो कोई फर्क ए कोन्या। अर माँ नै तो भी कह दी, ये बेचारी ऊँ सदमे में है इतनी। फिर नहीं, फर्क तो नहीं है जी, लेकिन हम, वो सब गैर कानूनी काम हो जाता है। आप देख लो। तो फिर आपनै दिक्कत के है? मैं कहण लाग रही हूँ जी, किसे नै कानों कान तक भी खबर नहीं होगी, और आप भी खबर मत होण दियो। जो कुछ भी आपकी सेवा पाणी होगी, मतलब, मेरा मतलब है कि खर्चा पाणी, वो मैं आपका कर दूंगी जी। हाँ, तो फिर आप देख लेना, इसमें ज्यादा ही खर्च लग जाता है फिर ऐसे काम में। ज्यादा कितना? 1 लाख, 1.5 लाख? हाँ, बस 1.5 लाख रुपए का खर्च तो। हाँ, तो आप 1.5 लाख रुपए बोल रहे हो ना, तो अगर ऐसा हो जावे तो कि मैं आपनै एक 80 तक भी दे सकूँ हूँ। अच्छा। हाँ जी। ठीक है जी। लेकिन ये बात आपके और मेरे बीच में रहनी चाहिए बस। हाँ, वो तो मैं भी कहना चाह रहा था कि भाई आपके और मेरे बीच में रहनी चाहिए ये बात, और मैं वसीयत को जो है ना, थोड़ा सा टाइम लगा के तभी लिखवाऊंगा फिर, ताकि ये सब मामला ठंडा सा पड़ जाए। हाँ, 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 कोई दिक्कत ना है जी, ठीक है। ठीक है। ठीक है जी, धन्यवाद। बस आप, हाँ, मेरी पेमेंट जो है ना वो एडवांस रहेगी जी। हाँ, पेमेंट बिल्कुल, चाहे आप अभी ले जाओ, पेमेंट बिल्कुल तैयार है। हाँ, और एक और बता दूं, पेमेंट सारी कैश में होनी चाहिए। हाँ जी, हाँ जी, बिल्कुल। चलो, ठीक है, मैं करवा दूंगा। ठीक है। ठीक है। मान तो गया, पर 1-1.5 लाख रुपये कित तै ल्यावैगी? ठीक सै, कुछ तो इस पै ले लूँगी और कुछ ये सोने के टुमके काम आवेंगे, जब यो घरे चल्या जागा तो करूँगी जाब्ता। बाहर निकल तो तू। जमा छाती भर राखी है, भाई रोई। मन्नै तो रोटी तो मांगी है। एक खाण तै सिवा और भी काम होवै हैं घर में। तड़कै पलोथड़े पाथ कै तेरा भूंबा भर द्यूं मैं। मैं पाछै घेर में चली जा, मैं तो रोटी खा जाऊं। घेर में जावै कद है? ये डायलॉग होवै तेरे धोरै रोज के, मैं पाछै घेर का कर आऊंगी। निमटा आई मैं घेर का। यो घर का सारा धंधा पड़्या नू का नू, इतने टिकड़े नहीं पाथ ले तू। पाथ लूंगी तो मैं कर लूंगी। आज मेरी आसंग। कद कर लेगी? आसंग तो तेरी कोडे भरण दी है कोन्या। एक तेरा ही न्यारा खसम मरया है के? देश के खसम मर रहे हैं, पर तेरे तो न्यारे न्यारे ही आंसू है ना सूखदे कोडे भर भी। आप तो मर गया ही ना, छोड़ गया मेरी छाती पे। ईब कर लूंगी, मैं सारा कर दूंगी। मैं नू कहूँ, मैं तेरी घेटी बोच दूंगी, मेरे घणी आग ना लाओ तू। सर पर बैठती आ मेरे, कितना खेल लगी और। ठीक सै तो रुक तो जा, जब मारै भी क्यों है, मैं सारा कर लूंगी सहज सहज। ये बात तो जब प्यार तै समझ जा, तो या नौबत ना होवे कि मन्नै तेरे बात ठाणा पड़े। ठीक सै, आज पाछै कोन्या कहूँ, मैं आप कर लूंगी। कर लेगी। चल, जा मेरे आगे तै। बेकार। जा। सूट परवा लो, नुहा लो, धोवा लो, गिरका लो कितना है। काम करती हाण तो हंगा लागे है। माँ, ए माँ, माँ। हाँ। के हो रहा है, के हो गया? कुछ ना बेटा। बेरा ना मन्ने चार रुक्के मार लिए तेरे धोरे बैठ के ने। सुणदी ए ना, कित खोई रह है? बस कुछ ना। माँ, मैं समझूं हूँ, बाबू मेरे भी याद आवे है, पर इसका मतलब यो थोड़ी कि सारी हाण उसने याद करे जाएगी तू। भाई, बुढ़ापे का सहारा अपना आदमी हो है, और कोई ना होता। अर किमे ना करे, कम से कम बैठ के बतला ले, दो घड़ी टाइम पास हो जा। अर भाई, सारी अली जली ओट रहा था, किसे ने कोई चिंता करने की जरूरत ना थी। देख माँ, जाण आला ने कोई नहीं रोक सकता। और वो कहा करे ना, ऊपर आला जिस हाल में राखे, उस हाल में रहना पड़े। न्यू तो रहूं हूँ। न्यू कित रह है, सारी हाण खोई खोई रह है। जुकर तेरी बहू राखे बेटा, न्यू रहूं। बहू राखे? उसने किमे कही है के तेरे ती? ना, उसने किमे ना कही। तू कहण लाग रही तू, जुकर तेरी बहू राखे। जै किमे उल्टी सीधी बोली हो तो तू मन्ने बता। भाई, हाथ उठाण की कह दिए, मेरे नहीं मारेगी। माँ। मेरे पे कोना उठते, मैं काम कर लूंगी सारा, पर मेरे पे ये बर्दाश्त कोनी होती भाई। इस घर की मालकिन है तू, जो तू कहेगी वो ही होगा। देख, एक तो रोवे ना, और उसकी इतनी हिम्मत क्यूकर होगी? तेरे ती उल्टी सीधी बोल गई वा। मेरी बात सुन, मेरी बात सुन, बैठ। के सुनूं? ऐसा कुछ ना है, मैं आप समझा दूंगी, बालक सै। रहन दे माँ, तेरी मैं सारी बात समझू हूँ। नादान बुद्धि है भाई, इतनी तो नादान बुद्धि वा सर पर खेलेगी, नादान बुद्धि है तो तेरे ती किमे कहेगी? इतनी भगवान की ना ओटूं मैं जो तन्ने किमे कह दे। कोई बात ना, इब कन तक किमे ना, आगे करेगी ना किमे तो मैं तन्ने बता दूंगी। कुछ ना करना मैं उसने, आराम कर ले तू। कुछ छोरा मुंह में तै लिकड़ ते गई, पर कदे छोरा बहू ने किमे कह ना दे, गलत कर दिया, इब बता तन्ने, कदे वो मार पिटाई करे ना। के बीमारी हो रही है तेरे? हैं? ये ढूंढ में रहना कि ना रहना तन्ने, मन्ने न्यू बता दे तू एक बार। के था यो? किमे बात भी होगी? अर न्यू सीधा आन दे। ये बात भी मैं बताऊं तन्ने। माँ ती के कहा तन्ने? अच्छा, तो तेरी माँ ने तेरे भीतर में जहर भर दिया। जबान मत चलावे एक तो। ये उड़ै ने रोक लिया कर को आए। मैंने कोई बुरा काम ना करया है, एक रोटियां ने तो वा रोई होगी। तो इसका मतलब यो हो गया कि बेटे के हाथां मरवाए थे। मेरा दिमाग खराब मत कर एक तो। दिमाग खराब तो कर रखा है तेरी माँ ने। ठाडू मत बोले मेरे स्यामी, जबान मत चला कर, तेरे ती मैंने घणी कह ली। तो मेरी गलती इतनी है ना, तेरी माँ ने माँ, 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 माँ करती हांडे जाऊं आगे पीछे, माँ यो ल्या दूं, माँ यो ल्या दूं। मेरी गलती है इसमें, अक ना कहूं, ना ख्याल रखूं उसका। या बात तो ना थी, ना जचदी मेरे या बात होई है। माँ, इतना भूंडा मुंह आज ती नहीं बना रही थी, जो आज मन्ने देख्या ना उसके मुंह पे। मन्ने आज ती माँ के मुंह पे इतनी उदासी नहीं देखी जो आज देखी है। इतना तो जब बाबू मरया ने, जब भी ना हो रहा था। तू मन्ने साची साच बता दे ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा मंजू, आगी समझ में? मैंने कुछ ना करया है, एक रोटी पोण में वा रोई थी, कह दी थी माँ थोड़ी हाण में पो दूंगी। ना करया है तो अच्छी बात सै। और जै कदे इसा अपने दिमाग में ले भी आई ना, सोच भी लिया, तो काट के नी ढूंढ में दाब दूंगा, आगी समझ में? तेरी माँ की अच्छी बात है के, नू बता दे। एक छोटी ही बात पे इतना बड़ा बवाल बना दिया कि आज तन्ने मेरे पे हाथ ठाणा पड़ गया। तो चल ठीक है, गलती होगी मेरे पे, माफी मांगू मैं। पर न्यू बता दे, मेरी बात तो सुन ले यार, होगी गलती, हाथ जोड़ू, पां पकड़ू तेरे। हाँ, रोज आके नुए मार दिया कर बात पूछण तै पहला, और फिर गलती मान लिया कर। तो यार के करूं, देख मेरी माँ मेरे खातर भगवान है, उस ती कोई किमे कह दे, आडा लखा भी लेगा ना मेरे, जब भी छो उठेगा। तेरी एकली की भगवान ना है वा, मेरी भी भगवान है, मेरी भी लागे किमे न किमे तो। इब न्यू बता, जब तन्ने मेरे पर विश्वास नहीं होगा तो दूसरा कौन कर लेगा? तू माँ की बातां में आके कम से कम एक बार आके मेरे तै पूछ तो लेंदा, तन्ने आंदे मेरे ऊपर हाथ ठा दिया। तो और के करदा मैं? मेरे भी ये चीज देखी कोन जावे ढूंढ में, आगी समझ में? और खासकर माँ के मुंह पर तो कदे भी नहीं। तो मैंने आज तै पहले ना करया स्याणा किमे। तो कोई बात नहीं, बैठ जा यार, होगी गलती मेरे पे। आदमी और के करे, न्यू बता दे। सब दिन तो यार ये ऑफिस की भड़क है। तो या भड़क सारी मेरे पा के काढणी थी? तेरे पे ना काढणी थी, बाकी कुछ ना कुछ बात तो हुई है यार इसी। इसी किमे बात कोनी हुई। वा काकी आ रही थी, बाबू का लाग रही थी जिक्रा करण। इब माँ के मन में के चाल रहा है, तन्ने तो बेरा है ना स्याणा, जिस दिन तै बाबू गया है, माँ खोई खोई रहवे है। के रखे, ऐकी बैकी बात करे जाए, तू तो घर ने ना रहंदा, मन्ने बेरा है ना। तन्ने सच्ची कुछ ना कही पे? मन्ने कुछ ना कही, तन्ने मेरी बात पे विश्वास ना है तो ठीक तो सै। सुन तो। हाँ। बेटा। ठीक है, जाऊँ फिर। हाँ, जा बेटा। और कुछ लेणा हो तो मन्ने बता दिए, ठीक सै? फोन कर देंगे। हाँ, तो फोन कर दिए मेरे धोरे। ठीक। देख, न्यू हंसदे रहा कर, मेरा सब दिन सही जावे। ठीक सै बेटा। ठीक है माँ। और रोटी खा गया? हाँ, रोटी ले ली मैंने। अरे, ले जा, बंधवा ले जा। ले ली। होगी राजी, मिलगी सिड़क। और सिखा ले, और कढ़वा दे घर तै। आड़े रहूंगी, जिनसे तू ये पैतरे आजमा री है ना, ये तेरा कदे कामयाब ना होवे। तो मन्ने के कह दिया? मैं तो कुछ कही भी कोना। कोई माँ तेरे बरगी खप्पर भरणी नहीं होगी, जो अपणा बेटा का घर नू उजाड़ दे। तो मन्ने तो किमे कही कोना, मन्ने तो न्यू कही थी, मका बेटा। अक मेरा मारे हैं, मेरे पर जुर्म करे हैं, मेरी घेटी बोची है। किमे ना कहती मैं तो। और आज पाछे और भी कुछ कहण की टाल कर दूंगी। कुछ कहण की, कुछ कहण जोगी तन्ने छोड़ूंगी, जब मैं तो कहण की टाल करेगी ना तू। इब तो बकस दे, इब तो मैं किमे पर बकस दे, तन्ने शर्म नहीं आई के नू माड़ी ही भी? मैं किमे कहूँ? अरे मरवा दे मन्ने, घेटी पारा धरवा दे मेरे। मैं क्यों धरवा दूं? तन्ने भी तो सोचनी चाहिए। उल्टी बोले, उल्टी बोले। मन्ने बहुत सोच राखी है। जो तू यो खाण लाग रही है ना, यो जेद भरण लाग रही है, यो किसके टुकड़े पे भरे है? बेरा भी है तन्ने? 1 मिनट में चलदी कर दूं इस घर तै, मेरी बस आ जा तो जाए। और होवेगा एक दिन यो काम है। क्यों? तन्ने तो अपणा बेटा का ऊणी दूणी लाणी, तू तो अपणी हरकत तै बाज आवे कोन्या। अर मैं तन्ने इस घर में रहण दूं कोन्या। चाहे तो सुधर जिए, तेरे लिए अच्छी बात या ए होगी, ना तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। कोन्या कहूँ क्यों? बेकार रांड। ना, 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 ना। देख, सारी हाण काम लागी रहे। माँ, ए माँ। हाँ बेटा। के करे है तू? अरे कुछ ना करती है, दूध तळै माड़ी एक कोर और ला दूँ। बढ़िया तरियां ताता हो जाएगा बेटा। सारी हाण ना काम लागी रहे है, वा कर लेगी काम है, कोई ठाली भी बैठ जा कर माँ। अरे काम करते रहना चाहिए, गोड्डे जुड़ जाएंगे बैठी के। एक आधा निमटा दूंगी भाई। ले मैं लाऊंगा, मन्ने दे। अच्छा, किमे ना लाणा, आज एक तो ला दी मैं। ले, कर दिया सरेंडर। मतलब मन्ने देख देख छोरे ने काम नहीं करना, मैं कर लूंगी। कोई बात ना बेटा, मेरा के बिगड़ा था, एक आधा काम करना चाहिए। चल, भीतर चाल इब। हाँ, और भी बता दे। ना, किमे ना बताती और। बेरा आई है थारी ने, तेरे भी और वो मेरी ताई वाला के ये काम। बेटा, हम बैठ के तो म्हारे गोड्डे जुड़ जाएंगे। म्हारा तो अच्छा, मन्ने बेरा तू मेरी बहुत चिंता करे है। सुणा, तेरे ऑफिस में सब क्यों ठीक था ना? तेरी चिंता ना करूंगा तो किसकी चिंता करूंगा? मेरे तो और है कौन, न्यू बता दे। अरे, वा तो मन्ने भी बेरा बेटा, तम हो मेरा तो आखिरी अर पहला सहारा है। इब तेरा बाप था, वो गया छोड़ के ना बैरी, इब तो तू ए सै जो किमे। कोई बात ना, इब याद ना करे घणा उसने। और छोड़ के जाण की बात तो मेरे बात याद आगी, मैं ऑफिस का काम तै बाहर जाऊंगा। कितने दिन? हफ्ता एक लगेगा माँ। हफ्ता दिन? हफ्ता बाहर रहेगा? तो माँ, के हो गया, इतनी चिंता क्यों करे है? ना। मेरी भोली माँ, घणी चिंता ना करे। तेरा बेटा बाहर जाओगा जब किमे न किमे सीखेगा, बाहर की दुनियादारी का जब बेरा पाटेगा। कई दिन हो गए, वकील का कोई फोन ही नहीं आया। पूछ लूँ के रही वसीयत की। बेरा तो पटै। हेलो। हेलो। राम राम वकील साहब। हाँ, राम राम जी, राम राम। ठीक हो आप? हाँ, ठीक हूँ जी। कैसे हो? मैं भी ठीक हूँ। वो मैं ये पूछ रही थी, वसीयत का क्या रहा? वसीयत तो देखो जी, आपके कहे अनुसार मैंने वसीयत बना दी है और कभी भी आके ऑफिस से ले जाइयो। और जो अपनी पेमेंट की बात हुई थी, वो मेरी पेमेंट ले आइयो। हाँ, पेमेंट तो तैयार है, लेकिन वकील साहब, एक दिक्कत है थोड़ी सी। बताओ, क्या दिक्कत है? देखो, अगर मैं घर ते बाहर आई तो घर वाला ने पता चल जाएगा, और आपने तो बेरा ही है, मैंने यो सब काम इन ते पूछे बिना ही करया है, तो वसीयत देण तो आपने खुद आणा पड़ेगा। भाई देखो, वैसे तो मैं किसी के घर आया जाया करूँ नहीं, क्योंकि क्लाइंट मेरे अपना ऑफिस पे आवें जी, ऑफिस पे डील करा। देखो वकील साहब, आप ते रिक्वेस्ट है कती, समस्या है, मान लो आप। चलो, आपकी समस्या है तो मैं आता जाता वो वसीयत आपको सौंप जाऊंगा, बस मेरी वो पेमेंट रेडी रखना है। हाँ, हाँ, पेमेंट रेडी है, आप बस आ जाना घर पे। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल, आ जाता हूँ। ठीक है जी, ठीक है जी, धन्यवाद। आए, हाय मम्मी, हाय माँ, हाय। हाय ना, हाड़ पाट रहा है, मारेगी हमने भी टीबी करके ने। दसू दसू सारी रात, रात ने नहीं पड़न देंदी। हे बेटी, पाणी ले एक गिलास। के? पाणी भी मैं ल्या के दूंगी? टूट रहे हैं तेरे जमा। हद होया करे ड्रामे करण की भी। खांसी उठ रही है। खांसी तो तमने मेरे ठा रखी है। के करूं तेरा? मेरे तो किमे समझ में नहीं आ रही। मुड़ा किमे कर दे अपने लाल ने, सका के खड़ी हो जा। न्यू कर, बतेरी हो ली, तू यार तो चल दी हो ले बस। मैं आप क्यों उठ लूंगी उसने भी। किसी बात करा मंजू? मैं सही कहन लाग रही हूँ। मेरे तो बीमार संगवाई कोन जा, खड़ी हो के ना, और राह नाप ले अपना। कित चली जा, कित्ते जा, कुआं में पड़, जोहड़ में पड़, कित्ते मर मेरा लेखा है। मेरी बात सुन, इसा तो दो रोटियां का तेरा सुसरा मेरा जुगाड़ करके जा रहा है। क्या का जुगाड़? घर धरती, ये सब के मेरा नाम से। घर धरती, मैं तो भूल ए गई थी, घर धरती। ना, फालतू डोंडरे करण की जरूरत नहीं है। ये घर धरती जाका नाम तो कूदा है ना, वे तेरे कोन रह रे, वे सारे मेरे नाम हो लिए। अरे यार, तो चल दी हो ले। तेरे नाम? हाँ, मेरे नाम। तेरे नाम करो। हाँ, वकील ने कर दिए मेरे नाम। जो वसीयत थी ना, वो सारी तेरी बहू का नाम, मंजू देवी का नाम उतर चुकी है। और एक मिनट रुक तू। रुक जा। ये, यो पकड़ तेरा झोला। और यार ते गोली हो ले। मेरी बात सुन, इसा किम्मे कोना बेटी, मैं वो राजी खुशी कर दूंगी तेरे नाम। नाम हो ली मेरा, तू क्या करेगी? फिर मैं बुढ़ापे में किते जाऊंगी बेटी? किते जा, मन्ने के बेरा? देख, तू जो कहेगी मैं वो कर दूं, मैं कोने रोटू। कोई करवाण की जरूरत कोनी है तेरे ते। कर। मेरा छोरा कोने आड़ा, मेरा छोरा भी तो कोने आड़ा, उसने आ लेण दे, फिर लिकड़ जाऊंगी मैं। अच्छा, छोरा दौड़ तू न्यू कह के ना तेरी बहू काढ हमने करते हैं। मैं न्यू कह दूंगी भाई, मैं आड़े ते जाऊं हूँ। तू जा आड़े ते, ना नाश करवावे। तरस खा मंजू मेरे पे। मन्ने खा लिया तेरा तरस, बहुत दिन हो लिए हैं। मैं तेरे पाँव पकड़ लूंगी। मेरे पाँव पकड़न की जरूरत ना है तेरे बरगी ने, और मैं अपने पायां में लाऊंगी। यो झोला थाम अपने हाथां में और चल दी हो ले, 50 में कुहावेगी। माँ हूँ तेरी, सासू हूँ तो माँ हूँ तो बेटी। कोई माँ कोन्या मेरी, मेरी माँ थी जन्म देण आली, और जो आड़े है कोन्या। चल, चल, बड़ मत जाइए बुलटी, बेकार रांडे। छोरे धोरे फोन करूं, पर छोरे धोरे फोन करूंगी तो वो आधे में बाजेगा और फिर बहू के भी मारेगा। वो मन्ने घर ते कती कोनी जाण देवे। ये तो बस भगवान का सहारा है। हेमलता, तेरे कर्मां में इतना ही था इस घर में दाना पानी। इब जड़ै भगवान ले जावे, उड़े चल। अरे मन्ने तो बुरा भी ना करया इसका किमे, जो सजा या मन्ने दे रही है। मेरे बेटे तो मैं बहुत प्यार करूं, जब उसने बेरा पटेगा अक मैं घर ते लिकड़ गई। वो मन्ने टोकता हांडेगा। माँ, ले, सोण लाग रही है, अड़े देख के सै। ओए। हाँ, आ गया आप। और भी बसे हैं तेरे? माँ कित है? सारा टोहया मैं। फोन भी ना करया आपने आण तै पहले। जरूरी है के? सरप्राइज देना चाहूँ था मैं। बहुत बढ़िया सरप्राइज। माँ कित है, न्यू बता तू। माँ तो मामा के जा रही है। मामा के? हाँ, मामा के। क्यों, जा ना सकती के? अरे जा तो सके, पर मेरा आगे कोई जिक्रा करे ना माँ ने तो। तो फिर के बात होगी, आप में अर मेरे में कोई फर्क थोड़ी ना है। अर फिर ऊँ भी बाबू के जाए पाछे सारी हाण उदास रह जा थी। मेरा भी न्यू होगी, घूम आओगी, थोड़ा मन हाँ और ढाल का हो जाएगा। उड़े मामा के बहू रही, बालक रहे, जाते हैं। चलो, इतना तो ख्याल हाँ करे है तू। और के, मेरा भी जी ना लाग रहा बलक ना माँ के जाए पाछे तो। मंजू जी। आपने भी कई देर लगा दी, कितनी देर पहले फोन करा था। कोई बात नहीं, ये आपके वसीयत के कागजात हैं, ठीक है, आप चाहे तो आप पढ़ के देख सकते हो। ना, ना, आपने कर दिया तो वही बहुत सै। ठीक है, और पेमेंट मेरी? हाँ, पेमेंट ये लो। चलो। पूरे हैं। अच्छा, ठीक है। ठीक है, चेन नहीं है जी इसका। कोई बात नहीं, कोई बात नहीं। ठीक है। मेरी तरफ से अपना काम पूरा। हाँ जी, हाँ जी। इससे पहले कोई आ जाओ, आप चले जाओ। हाँ, ठीक है। और बाकी आपने भी देखो, जिक्र नहीं करना है कहीं इस चीज़ का, है? नहीं, नहीं, पागल हूँ क्या मैं? हाँ। अपने पाए आप पे कुल्हाड़ी मारूंगी। वकील? यो के करण आ रहा था? अरे। हाँ, आ गए आप। आ गया मैं तो, राण ने के लंदन जा रहा था। यो वकील के करण आया था घरां? वकील वो, हाँ, वो माँ की वो प्रॉपर्टी देण आ रहा था, मतलब वो वसीयत थी ना बाबू के नाम, वो माँ के नाम होगी, वो देण आ रहा था। दिखाऊं? यार, माँ ने जाए घणे दिन नहीं हो लिए। अच्छा जी लग गया उसका तो। फिर के बात होगी? जाई जुई डट आओगी 5-10 दिन और। तो 5-10 दिन डट आओगी, फोन ना कुछ और, बातें ना हुई हैं, तेरे तो फोन फान आ गए? ना, फोन तो कोनी आया है। इसा के पा गया वो मामा के, पहले मामा के ना रहा करदी। के बात होगी फिर? जी लग गया, इब घर की सोच कोन्या रह रही, न्यू बेरा है, बहू आप संभाल लेगी काम धंधे ने। मैं मामा धोरै फोन नहीं करूँ। तो पागल हो रहे है के? क्यों माँ ने परेशान करे है? और न्यू कहे पाछे तो माँ और तावली आओगी फिर। तो तावली आण खातर तो करूँ हूँ ना, जी लाग रहा यार माँ बिना। घूम आण दे, घूम आण दे, फिर तने बेरा है, आगे फिर पोता पोती होगे तो वो टाइम ना लागे, फिर उनमें मोह हो जाएगा, छोड़ के ना जाऊं, किमे बात ना। जा रही है और जी लाग रहा है, क्यों तंग करे है खामखा ने? बात तो ठीक है भागवान, घर में रहे पाछे ने फिर बंदिश सी हो जाए। हाँ, ठीक सै ता, मैं चाय बना ल्याऊँ तेरे खातर, अर एक गोली ल्याऊँ। इतना फोन फान कुछ ना करिए खामखा ने, नाट गई ना मैं। हाँ, ठीक है ते। बताइए। सोकी, ए बेबे, सोकी, ए बाण। ओ तेरी का, मामा कित ताण मरया, नास हो गया। ए कित सै बाण? राम राम मामा। राम राम बेटी, राम राम। ठीक सो? आज एकदम तै न्यू क्यूकर, फोन फान भी नहीं करया आपने तो। ए फोन फान के बेबे, मैं आड़ै आ रहा था शहर में, मन्ने सोची मैं ले लवाई है गाम और होंदा चालूं। हाँ। ए, तेरी सासू कित सै? वो मेरी सासू ने बताई कोनी के आप तै? मेरी सासू तो तीर्थ यात्रा पे जा रही है, कई दिन हो गए उनने तो। तीर्थ यात्रा पे जा रही है? हाँ, वे है ना, गाम में तो कई लुगाई जाऊं थी, फिर उसका भी जी कर रहा था। मखा कोई बात ना माँ, हांड्या तू भी। हाँ, ठीक है बेबे। चले। बैठ जाओ मामा। ए बैठे बेबे, पर म्हारे तै तो भाई उसने कोई जिकरा ना करया, और कई बार हम फोन मिलां उसका तो फोन भी ना मिलता, बेरा नी के हो रहा है। ओ मामा, वा दूर ए जा रही है ना, और रेंज रांज ना होगी उड़ै, पहाड़ पुहाड़ां में इसी रेंज होया करै। चा पाणी लियाऊं मैं आप खातर एक बार, ठीक सै? म्हारी बाहण भी कमाल की है। चलो कोई नी, ओ इब्बे तो टाइम सै गाड़ी का। ले मामा चा। ल्या बेबे। आयो, सोकी नहीं आया, के बात है? वो तो वारी आया करै, 10 बजे भी आ जा, 11 भी बज जावे, न्यू ऑफिस में कई काम हो जाए, नहीं जाते। और रोटी राटी बना दूं मामा? ना बेबे। आपने वार ना होती हो तो। ये कोई जरूरत ना बेबे, मेरा गाड़ी का टाइम हो रहा, 6 बजे की गाड़ी है। अच्छा। मैं भी बस पकड़ के टम्पू री लिकड़ूं मैं भी बेटी। ओ, सही कहो मामा, देख मेरी माँ होंदी तो रात डटो और हंसो और बतलाओ और, पर इब मेरी माँ ए कोन्या, इब आप भी अपना क्यों काम छोड़ो? ना, ठीक है। 70 काम हो जाए हम माणस नै तो। हाँ, ठीक है बेटी, तू अपना कर ले अपना काम, कोई नहीं, मैं चाय पी के ना री लिकड़ूं बेटी, ठीक है? हाँ, ठीक सै मामा। ले बस चाल, ठा ले बैग, क्यों लेट करा है? हे भगवान, आज तो खूब बचाई तन्नै, पर मंजू कितने दिन ताईं बचेगी न्यू? ठीक हो गया, रांद कट गई इसकी तो, आगे की आगे सुलटी जाएगी। यो तो किमें मामा जीतू का लाग्या। मामा, ओ मामा। के बात मामा? आया फिर आज चल दिया। भाणजे, आया तो तेरी माँ तै मिलण था, पर जब वा ए घरां नी पाई तो मन्नै सोच्या अपना भी काम क्यों खोया, जा मेरे मैं चाल पड़्या। और सुणा, ठीक सै ना? माँ तै मिलण? मामा क्यों मजाक करा रहा है? माँ तो थारे जा रही है। माँ म्हारै जा रही है? बेटा, मैं तेरे गेल मजाक क्यों करूंगा? अरे भाई, तेरी माँ म्हारै कोनी जा रही। मामा के बोलण लाग रहा है, दिमाग सटक लिया के? अरे मेरा दिमाग कोनी सटक रहा भाई, हकीकत कहूँ हूँ, तेरी माँ तो तीर्थ धाम पर जा रही है। तीर्थ जा रही है? मामा कोई बहका गया होगा तन्नै, घरां भी गया कि ना? अरे भाई, घरां भी गया हूँ, चा भी पी के आया हूँ। अरे या बात भी बोड़िया नै कही है, तेरे आली बहू नै। बावली बात मत करे मामा, इसा क्यूकर हो सके है? भाई मन्नै के बेरा, मेरे तो जो बहू नै बताई, मैं तो वा तेरे आगे बता रहा हूँ। एक बार भीतर चल मामा मेरी गेल्या। हाँ, चल भाई, चल। आजा मामा। अरे सुणो है के? उरा नै। उरा नै आजा। के कही है तन्नै मामा दी? कित है माँ? माँ वो। माँ कित है? तीर्थ धाम की कही है बेटा। ए, मैं के बताऊं मैं? के बताऊं? मैं बताऊं? मारण क्यों लाग रहे हो? रुको, मेरी बात तो सुनो, बात तो सुन ले मेरी। हाथ ना लाइए, इसे डर की मारी मैं बताऊं कोनी थी माँ। के ना बताऊं थी? तू के लको रही है मेरे तै, न्यू बता दे। माँ की और मेरी लड़ाई हो गई थी और माँ घर छोड़ कर चली गई। मन्नै मनाई थी बतेरी, मन्नै हाथ भी जोड़े, पाँ भी पकड़े, माँ जावा मतना तेरा बेटा मन्नै मार देगा। फिर तन्नै या बात मेरे तै क्यों ना बताई? मन्नै डरती नै कोनी बताई कि तू मन्नै मारेगा, जद कोनी बताई। इब कौन सा बकस दूंगा तन्नै? सच्ची बता दे तू इब्बी भी। बेटा, एक मिनट, छोड़ इसनै। पहले तो राजी राजी न्यू पूछ कित सै वा। बता कित सै वा। मन्नै कोनी बेरा कड़ै गई। तो और किसने बेरा करता, तन्नै काढी है? मन्नै कोनी काढी, आपे चली गई। लड़ाई किसकी ना होती, और मैं डरती ना। मेरा दिमाग खराब मत करे तू। बताण तो लाग रही ना, मन्नै कही थी, माँ तेरा बेटा आंदा ही पूछेगा, मैं के बहाना बनाऊं? मन्नै न्यूए सोची कि मैं न्यूए कह दूं, मामा के जा रही है। तो फिर ये मेरे तै बात लकोई क्यों तन्नै, मन्नै न्यू बता दे तू। तू मेरा मार जान तै ज्यादा लकोई। बख्शूंगा तन्नै भी कोना। ना, मन्नै कोई गलती कोनी करी। हेलो। मामा कह देना इसती। के? अनाथ आश्रम में? के हो रहा है मेरी माँ के? के बता बेटा? मामा, अनाथ आश्रम में है मेरी माँ, और फोन आया उनका, न्यू कह बीमार हो रही है। बीमार हो रही है? भाज ले बेटा, चल। बेरा ना किसा कलयुग आ गया, इतने हट्टे कट्टे बालक रह माँ की या दुर्गति कर राखी। ले यारी थारी माँ, बतला लो। माँ। बेबे। ए माँ। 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 ए बाण, माड़ा मन ना करे। रोया नहीं करते बेबे। माँ, रो ना। क्यों आ गया तू? क्यां तै आ गया अड़ै? क्यां तै री माँ, मैं तेरा बेटा कोन्या के? तन्ने कुछ भी ना सोची, तू घर छोड़ के क्यों आई है? मेरे बारे में तन्ने एक बार भी ख्याल ना आया कि मैं क्यूकर रहूंगा। के करती, किसके सहारे रहती? तेरी बहू ने धक्के मार के काढ दी। इब पीहर जाऊं तो उन पे बोझ, अर घरां रहूं तो रोज मार खाऊं। फिर मैंने सोची, मेरे बेटे का घर बस्या रहण दे। हेमलता, तू माँ, इतना सब हो गया अर तन्ने मेरे ती एक बार भी ना बताई, क्यूकर सह लिया यार तन्ने? अर मैं कहूँ था ना तन्ने, कहूँ था ना। मेरी बात इब भी बता दे। तन्ने मेरी, तन्ने मेरी कसम। अरे तेरी माँ की सुन। तन्ने तेरी माँ की सुन। मेरी तेरी माँ की सुन भाई, तेरी माँ की सुन। आखिरी इच्छा पूरी कर दे बस। माँ। ए, नू नहीं कहा करते। माँ। परा हो ले, मेरी माँ तै दूर हो ले, पहले बताऊं, मैं तेरी जान तै मार दूंगा। माँ, गलती हुई है मेरे ते, माफ कर दे मन्ने। माँ, तू किस माटी की बन रही है? कह दे तेरे बेटे ने, माफ कर देगा मन्ने। होगी गलती। एक इच्छा है, मैं सारी माँ, तेरी सारी इच्छा पूरी है, हम घरां चलांगे, चल। माँ, खूब सेवा करूंगी मेरी माँ की, गलती हो। जमीन जायदाद जो किमे था ना बेटा, बहू ने सब किमे अपने नाम करवा लिया, वकील गेल्या मिलकर। माँ, होगी गलती, कहण लागी, मेरे मन्ने कुछ ना चाहिए थारे ते। हाथ ने दूर हटा ले। मेरे कुछ कोना बेटा। माँ, मन्ने जमीन जामीन कुछ नहीं चाहिए, मन्ने सिर्फ तू चाहिए है। मेरा आखिरी टाइम आ रहा था। माँ, नू ना बोले। नू ना बोले। मन्ने फोन करके बुला लिया। माँ। भाई, मन्ने माफ कर दे। ना माँ, हाथ ना जोड़े। थारे ते भी ना बताई, मेरा छोटा भाई है तू, मन्ने माफ कर दे भाई। माफी तो हमने मांगनी चाहिए तेरे पे। किसे ने दुखी ना करना चाहूँ थी। कोई ना दुखी होवे। बेटा, तू अपनी माँ के सिर हाथ धर के कसम खा, तू कदे भी बहू ने दुखी नहीं करेगा, हमेशा इसका ध्यान रखेगा। और इन बातां ने कदे भी अपने दिल पर नहीं लाओगा अक इसने मेरे साथ इसा करया। माँ, तू घरां चल, मैं तेरी खूब सेवा करूंगी, गलती होगी मेरे ते। टेम कोन्या। ना माँ, नू मत बोल। बालक है या, अणसमझी में करया इसने, जो भी किमे करया, मैं तेरे हाथ जोड़ के, ए माँ। ए बोल तो। ए बोल। माँ। ए बोल तो। ए माँ। बोल। मैं तेरी बाट देखेगा, घरां 10 दिन हो लिए, माँ मामा के जा रही है। यो था मेरा मामा। ए बाणे, बोल तो। ए माँ। ए देख, तेरा छोरा बोलण लाग रहा, या बहू भी बोल, बोल, ए बाणे। गलती होगी माँ मेरे ते। माँ। इब चाट लिए उस जमीन ने भी, उस जायदाद ने भी। अरे तो कसम देवा गया, ना तो मैं तन्ने जिंदा ए काट देंदा है। चल बेटा, ये तो माटी हो लिया, या भी संगवाणी पड़ेगी। चल, चल, एम्बुलेंस करके लाओगे, हमने उठना पड़ेगा बेटा।